महतारी वंदन योजना के फार्म भरेस कि नहीं? भरा गे हे। भरा गे, अउ तोर? मोर नी भराय, काली जमा करहूँ। का नाम हे? उर्मिला। कौन गांव के हरस? खुरसुनी के। खुरसुनी के। हाँ। तो ये योजना के बारे में जानथव, कतना पैसा मिलही तेला जानथव कि नहीं? 1000 रुपया कहात भैया। हाँ, हाँ। तो एकर से कतेक फायदा होही, का लगथे? अब का फायदा होही हमर गरीब बर कहात हन। हाँ, हाँ। हाँ। तैं का बोलना चाहबे ये योजना के बारे में? कहूँ बोलत हँव भाई, अउ काला बोलहूँ। हाँ, हाँ। फायदा हे, तहे तो सब भरत हे। अच्छा। हाँ। महीना महीना 1000 रुपया पाहू त फिर काय करहू? काय करबो, हाथ गोड़ हे, दार चाउर लेथन, अउ काला करबो भैया? दार चाउर खाबे त का होही भाई? कतको रही त नी पूरे। हाँ, वो तो है। परिवार वाला है। पर कहीं ना कहीं जो भाजपा सरकार ह जो वादा करे रहिस हे, गारंटी दे रहिस हे, तेला पूरा करे बर जात हे, तो का बोलना चाहू आप मन ह? बोलबो नहीं का, वो वही तो हने, तैसे। अच्छा योजना ह? हाँ, बने हे। हाँ, हाँ, सही बने हे। चलो, ठीक है, ले। ठीक है, ठीक है, बने हे कहाथे योजना ह, दाई मन ह, अउ गोठ बात करथन। अभी हमन हवन मोहंदीपाट के बाजार में, साप्ताहिक बाजार में, ये जो पड़थे बालोद जिला के अंतर्गत आथे मोहंदीपाट गांव ह। अउ गोठ बात करथन दाई दीदी मन संग, अउ जानथन ओखर मन के राय का कहाथे महतारी वंदन योजना के बारे में। का नाम हे तोर दाई? तिमला। महतारी वंदन योजना के फार्म भरे हस? हाँ। अच्छा, का बोलना चाहबे, ये योजना के बारे में पैसा मिलही कहाथे? हाँ, त पैसा मिलही कहा, त पैसा दुहू, त दुहू। त ओला सरकार देबो कहाथे? हाँ। त बने हे योजना ह? हाँ, त का, सबो भरत तइसने हमू भरेन बेटा। त फार्म भरे के समय कुछ समस्या आइस थोड़े? अउ काबर समस्या आही, त फार्म भरबे त। सब रहिस, सब डॉक्यूमेंट रहिस तोर पास, सब हाँ। दस्तावेज? हाँ। हो गे? हाँ। अब महीना महीना में 1000 रुपया पाबे मतलब। अच्छा। है नी? हाँ, ठीक है। खुशी हे लगथे? हाँ, खुशी हे। खुशी हे ना? हाँ। चलो ठीक है, खुशी हे कहाथे दाई ह। दाई, राम राम। कौन गांव के हरस दाई? रुक तो, रुक तो एक कन। महतारी वंदन योजना के फार्म भरेस कि नहीं? भर डरेंव। भर डरेस? हाँ। त कैसे लगथे, अब पैसा मिलही त? सगा हूँ मैं। सगा त लेन का होगे, फार्म तो भरेस ना? अब हमन डोंगरगांव के रखे। हाँ, भर डरेस? हाँ। त कैसे लगथे, पैसा मिलही अब? अब मिलही, अब मिलही जा। का नाम हे आप मन के दीदी? हमर गायत्री देवांगन। चंद्रिका देवांगन। अच्छा, महतारी वंदन योजना के फार्म भर डरे हो कि नहीं? अभी नहीं भरे हन। अच्छा, काबर नहीं भरे हो? अभी भरबो सोमवार तक। अच्छा, आप मन ह? नहीं भरे हन, नहीं भरे हो। तो ये योजना के बारे में का कहना चाहू आप मन ह? कैसे हे ये योजना ह? योजना अच्छा हे। सरकार बताए ते अच्छा हे, सब भरत हे, हम मन भरबो। तो लाभ मिलही महिला मन ला? मिलही, हाँ, मिलही, अच्छा। काबर नहीं मिलही, बोले त दीच ना। हाँ, हाँ। तो आर्थिक स्थिति में सुधार होही महिला मन के, का लगथे आप मन ला? हाँ, सुधार होही। होही। सरकार चुने हन का, सुधार करही करके सरकार चुने हन। अच्छा, तो ये सरकार के वादा पूरा होए बर जात हे, तो का कहना चाहू आप मन सरकार ला? सरकार ला बहुत बहुत धन्यवाद देत हे, 1000 महीना वाला, महीना में तो। हाँ। अउ का होना चाहिए रहिस आप मन के लिए? चाहिए, अब सरकार एके झन थोड़ी हे भाई, जनता हे अतना। हमर मन के यही इच्छा रहिस के कि हर गैस वाले मन ला, का कथे, जैसे कि उज्ज्वला वाले मन ला देत हे नी, वैसे हर गैस वाले मन ला देना रहिस, यही हमर मन के इच्छा रहिस। अउ इच्छा रहिस हे। हाँ, काहे बाकी मन ला नहीं मिलत हे ना, उज्ज्वला बस ला मिलत हे, तो बाकी मन के कहना हे कि हमू मन ला लाभ मिलना चाहिए। अच्छा। ऐसे करके बोलना था। चलो ठीक है। का नाम हे तोर दाई? का लेत रहेस? सब सब्जी लेत रहेस वो? हाँ। का का सब्जी ले हस? ये दे मुनगा, गोभी, अच्छा। नवलगोल, भांटा। अउ फार्म भर डरेस कि नहीं महतारी वंदन योजना वाला? भरे ना। भरे हस? हाँ। तो पैसा मिलही अब? मिलना हे, मिलना हे अब भैया। तब तो ठीक रही। कैसे लगथे, पैसा मिलने वाला हे? अब का पता, आपे मन जानहू भैया। हाँ? तुमी मन जानहू। फायदा मिलही नहीं अब महिला मन ला? त फायदा मिलही करके भरत हन फारम। महीना महीना में 1000 रुपया पाहू। हाँ। पहली मिलत रहिस कि नहीं मिलत रहिस घर डहान ले? नहीं मिलत रहिस। है नी? त का खर्चा करहू, एक का 1000 मिलही त? खर्चा करबो, कुछ सामान लेबो। हाँ। का सामान? कुछ कहीं ले जाबो हमर मन बा। अच्छा, चल ठीक, कुछ कहीं ले जाबो हमर मन कहाथे। एक बार आप मन ए तरफ देख लो, बाजार के माहौल ला दिखात हन, मोहंदी पाट गांव के ये बाजार, साप्ताहिक बाजार, रविवार हरे आज दिन। और सब्जी मन के रेट ला घलो जान लेथन, भाई ल पूछ लेथन। कैसे जी? बता रेट। 60 रुपए किलो भिंडी। हाँ। अउ करेला? करेला भी 60 रुपया, 20 रुपया भांटा। 20 रुपया भांटा। बरबट्टी? वो भी 60 रुपया किलो। 60 रुपया किलो। चलो ठीक है, तो आप मन ला बाजार भाव घलो हमन ह बतात हन। अउ गोठ बात करबो महिला मन से, का कहाथे ये महतारी वंदन योजना के बारे में। मोहंदी पाट के बाजार में भ्रमण करत हन और उखर मन के राय जानत हन, उखर मन के विचार जानत हन, ये योजना के बारे में का कहाथे। यहाँ पास पालक भाजी बेचत हे दीदी ह। दीदी, महतारी वंदन योजना के फार्म भरे हो? नहीं। काबर नहीं भरे हो? ए, खाता नहीं खुले मोर पास। अच्छा, तो पहली खाता खोलवाहू तब फॉर्म भरहू। हाँ। तो ये योजना के बारे में का कहना चाहू? कैसे हे ये योजना? बने। बने हे? अच्छा, लाभ मिलही महिला मन ला, फायदा मिलही एकर से? हाँ। अच्छा, एक महीना में 1000 मिलही तो आर्थिक स्थिति में सुधार होए के चांस लगत हे? हाँ? हाँ। चलो ठीक है, ज्यादा नहीं बोल पात हे दीदी ह। अउ जानथन, अउ गोठ बात करबो। का नाम है तोर दाई? सुनेती। कौन गांव के हरस? इंहचे के मुहंदी पार। अच्छा, महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरेस? हाँ। अच्छा, का बोलना चाहबे ये योजना के बारे में? पैसा मिलही एक महीना में 1000? हाँ। बने हे? हाँ, हाँ। कतेक लाभ मिलही महिला मन ला? का लगत हे, आर्थिक स्थिति सुधार होही? हाँ ना, ले ना। हाँ। अच्छा, अउ कुछ बोलना चाहबे? बोल ना। हाँ? काला बोल। दाई, महतारी वंदन योजना वाला फॉर्म भर डरेस कि नहीं? नहीं भरे हंव अभी। का बात दाई? पैसा मिलही कहाथे, जानथस कि नहीं तेहा? जानत हंव, त मोर थोरे चलही। तोर नहीं चले? का बात है? ओ सियान ह जानही। हाँ, वो भरवाही त भरबे, है नी? हाँ। चल, ठीक है। महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरेस कि नहीं? हाँ, भरा गे हे। अच्छा, तो का लगत हे एखर बारे में, का बोलना चाहू योजना के बारे में? अब का बोलबे? बने हे योजना ह? हाँ, बने हे। के हजार मिलही महीना में? जानथस कि नहीं? 1000। 1000? हाँ। त कतेक फायदा मिलही एखर से? हाँ? फायदा हे। फायदा हे? हाँ। बने फायदा हे कि इसने? अब मिलही त फायदा, वो यह जानबे। हाँ। मिले के बाद में। त मिलही त कहाथे, मोदी गारंटी रहिस ना चुनाव के समय। हाँ। जानथस कि नहीं? हाँ। अच्छा, ले चल, ठीक है। 1000 पर्याप्त है एक महीना खर्चा चलाए बर? वाह, 1000 के पैसा का होही? ओतका पाकी पूरी एक महीना में। अउ ज्यादा देना रहिस हे। हाँ। है नहीं? 1000 कम पड़त हे। चलो, ठीक है, लो, बढ़िया है, लो। महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरे हस? हाँ, भरे हंव। अच्छा, तो का बोलना चाहबे ये योजना के बारे में, कैसे हे? कैसे सरकार में के हे, तेला दिही कहिके भरे हन। हाँ, पूरा विश्वास है? हाँ, विश्वास है। अच्छा। अउ कैसे गा, विश्वास है कि हमर बेटा भरे। तो महीना में के हजार मिलही? 12,000 के हे का? महीना में? साल में। साल में? साल में। तो महीना के 1000? हाँ, 1000। तो 1000 में खर्चा चल जाही तुम्हर मन के? कहाँ के चलही, यहाँ तो हर चीज के महंगा हो गए, काला चलही दे। सब चीज के हे हवे तो एकर तो नहीं मिलही। राहत मिलही कि नहीं मिलही थोड़ा बहुत? मिलही, काबर नहीं मिलही? भेजही त मिलही, नहीं मिलही त भेजही त काला। हमन तो एकदम मजबूर हन भैया, एकदम गरीब आदमी, खेत में खार कुछ नहीं है। हाँ। कमात हन खान भैया, अभी बड़ दिन हो गए, जब के मशीन में धान लुआत, मशीन में लुआत हे किसान मन ह, हमन अभी 1 रुपया के बनी नहीं करत हन अभी। अरे दादा रे। बैठे हन अभी, बड़ दिन हो गए। काय करबे, कोई कमाए नहीं है तो घर में बैठे। खाता वाता नंबर डाले हो पूरा, सीधा आप खाते में आही पैसा? हाँ, खाता नंबर डाले आए हे। तो फॉर्म भरे के समय कुछ परेशानी सामना थोड़े करे पड़िस? नहीं लगिस परेशानी। हो गए, ऑनलाइन भरे कि ऑफलाइन? ऑनलाइन तो बर कहि गे रिहिस मोर बेटा ह गब्दी में। हाँ, हाँ। फोटो खींचे बर। अब मैं नहीं डाला भाई, अब इसने हे करे हम। चलो ठीक है, ले ले डरे सब्जी? नहीं ले हम अभी। तो सब्जी मन के रेट महंगा है कि सस्ता है? वो का सस्ता रही, महंगा छे हर चीज है। अच्छा, महंगा है। हाँ। दाई, महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरेस कि नहीं? भर डरे हंव। भर डरे हस? हाँ। तो का बोलना चाहबे ये योजना के बारे में, पैसा मिलही बोलत तब? तो पैसा मिलही कहिके सब भरत हे। तो कैसे है ये योजना? बने हे। बने हे? तो महीना के के हजार मिलही, जानत हस नहीं? 2-2 हजार। 2-2 हजार मिलही? 1-1 हजार, 1-1। 1-1 हजार? अच्छा, तो एखर से कतेक फायदा मिलही महिला मन ला? हमन का जानन, भरत हे त भरत हन। हाँ, खर्चा चल जाही एक महीना के 1000 में? कहाँ खर्चा चलही? कहाँ खर्चा चलही कथों? तो स्थिति में सुधार होही कि नहीं होय, आर्थिक स्थिति में? हाँ? तैं काबर लजाथस वो? महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरेस? हाँ, भरे हंव। कौन गांव के हरस? मोहंदी पार। अच्छा, तो का बोलना चाहबे ये योजना के बारे में? मैं कुछ नहीं बोला। नहीं, नहीं, 1000 मिलही आत महीना में। हाँ। तो एखर से कतेक लाभ मिलही महिला मन ला? का लागत हे आप मन ला? मिलही त लाभ मिलही, कैसे नहीं मिलही, सब ला दिही ते। हाँ, हाँ। आर्थिक स्थिति में सुधार होए चांस है? हाँ, हाँ। अउ? देना चाहिए सब ला। तो फॉर्म भरे के समय कुछ दिक्कत होइस हे? नहीं होइस हे दिक्कत। नहीं होइस हे। हाँ। ऑनलाइन भरे कि ऑफलाइन? ऑफलाइन, आंगनबाड़ी मैडम मन कर जमा करे हन। हाँ, आंगनबाड़ी मैडम। अच्छा। हाँ। तोर का नाम है? ओती देख लो दाई। केजा बाई। त महतारी वंदन योजना वाला फॉर्म भरे हस? हाँ। अच्छा, तो का बोलना चाहबे ये योजना के बारे में? हाँ? ये योजना के बारे में का बोलना चाहबे? कैसे है योजना ह? बने ठीक है। बने ठीक है? हाँ। त के हजार मिलही एक महीना में? अब मोला तो पता नहीं है बेटा। त कौन फॉर्म भरिस, तोला नहीं पता त? त मैं भरवा हूँ कोई कोई करा। हाँ, कोई कोई करा भरवा हस? हाँ, सब भरिस तिकर मन त के हजार मिलही कहाथे? 12 महीना में 12,000 किस खागा। 12 महीना मिला के 12,000। हाँ। एक महीना के 1,000। हाँ। अच्छा, त कतेक लाभ मिलही एखर से? का लगथे, महिला मन के आर्थिक स्थिति में सुधार होही? अब हमला पेंशन देन, कहीं देन, कहीं नहीं दे, ना हम कमा नहीं सकन। अच्छा। कुछु कमा नहीं सकन। अब 1,000 मिलही त एखर से फायदा मिलही नहीं? फायदा मिलही नहीं, काबर नहीं मिलही गा, दिही त। हाँ, हाँ। हाँ। तो बने है योजना ह? हाँ। चल ठीक है। तो संगवारी हो, हमन मोहनी पाट के बाजार में ये महिला मन के राय जाने हन, उखर मन के विचार जाने हन महतारी वंदन योजना के बारे में। तो आप मन सुने हो इखर मन के राय ला। तो एकर साथ ये वीडियो ला आखिरी करथन, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़।